हाँ त का हाल बा भाई लोग। हम आशा करता हूँ लोग स्वस्थ बा, मस्त बा, स्वस्थ मस्त रहे के चाहिए। तो भाई लोग अगर वीडियो देखे आ गई वाला तो कहत नहीं कि वीडियो पूरा देख के जाइए। और यहाँ जे भाई लोग हमारा चैनल पर नया होगा प्लीज चैनल के सब्सक्राइब कर लिया, वीडियो के लाइक करिए, कमेंट करके जरूर बताइए कि वीडियो कैसन बा। तो बिना कोनो बकचोदी के शुरू करता नहीं आज की खोदा खोदी के। देख लीजिए आप लोग, 7 बज रहा है, अभी अब तो दिन नहीं बुरा है, फिर भी मैं यहाँ अकेले बैठ के रो रही हूँ। हे तो तनी मनी लेट हो जाला है, मैं रोवे के कौन बात बा बताओ। हम आवत तानी ना फिर रात भर मजा कइल जाए। तू दुनिया के बतावत तारू कि अकेले हम बैठ के सिवनवा में रोवत तानी ठीक नइखे करत तारू, समझा तारू। क्या करूँ दोस्तों, मेरा दिल का बात समझने वाला कोई नहीं है। का भइले भौजी, तू कुछ मत करा, खाली हमारा के बताओ ना, हम समझा तानी का तू कह चाहत तारू। कोनो दिक्कत बा? काहे बैठल बाड़ू ऐसे, काहे रोवत तारू बतावा। आप लोग को लगता है मैं गलत हूँ, मुझे पता है मैं अच्छा नहीं दिखती। ना ना ए भौजी, हमनिन के ऐसा कुछ नहीं लागत कि तू गलत हौ, ठीक बा। आ कह तारू कि हम अच्छा नहीं खेलो को तानी, हम अच्छा नहीं खे पानी, तो हम कह तानी तू एकदम टंच माल बाड़ू, ठीक बा। लेकिन रोवा मत। तब जब हंसेलू त जे भाई तार वीडियो देखले बा तार एकदम दीवाना हो गइल बा। और तू अच्छा बहुत बाड़ू, ठीक बा। क्या इतना भी गंदा नहीं हूँ कि कहता दे नहीं कि तू गंदा नहीं खेले को तारू, नंबर 1 के माल लो को तारू, तब काय रो तारू भौजी, तनी बतावा कुछ। आप लोग से मैं क्या बताऊँ दोस्तों। आप लोग ए तो जवन दुख बा तकलीफ बा उहे बतावा, और का बताइबू बतावा। हम जवन कहतन तू बताइबू, काहे रो तारू खिर बतावा। था प्यार करके कभी भी शादी नहीं करना, कभी भी नहीं करना, जिंदगी भर रोना पड़ता है। ए तो कहेला कहले रहू प्यार कह के शादी बतावा। केहू कहले रे माई दादा पाल पोस के इतना बड़ा कैले तारा के, तब माई दादा के मर्जी से करे के नु चाहिए। लेकिन जवानी छैला के बाद में के सोचेला, अब बाद में बिल बिला तार बक। पता है दोस्तों, आदमी थोड़ा अच्छा रहेगा ना, औरत को हमेशा हमेशा रोना पड़ेगा। ए सरवा, हम तो सुनले रहली कि आदमी जब खराब रहेला तब मेहरारून के रोए के पड़ेला, और तू कहता रू अच्छा रहेला तो जिंदगी भर रोए के पड़ेला। तो कहता नहीं भौजी बात माना हमार कि कहीं जाके ढूंढ ल ना, तो हमरे के बतावा, ठीक बा। जुआरी शराबी भिखारी उखारी से शादी करा, तब जाके तो खुश रहो, ठीक बा। पति कितना भी खराब रहे लेकिन उससे शादी कर लो, लेकिन जिंदगी भर का खुशी मिलता है। ए भौजी तो कहता हम बात करी, हमारा गांव में एगो चिलगोजरा नाम के शराबी बा, पी के हैजा उजा पड़ल रहेला, ठीक बा।